नमस्कार प्रणाम। हम भोजपुरी कलाकार गायक दीपक दुलरुआ यादव आप सबके प्रणाम करतानी, आशीर्वाद का आशा रखले बानी। अरे बताई जरा वह सब कैसन बानी जा। अभी हम बानी अपना स्टूडियो अनुराग स्टूडियो नया भोजपुर में। हमरा आशा ना पूरा विश्वास बा कि सबके शुभ होई, मंगल होई, अच्छा रहब जा। एगो बात बताल चाहतनी कि भोजपुरी फिल्म दुनिया यूट्यूब चैनल के माध्यम से हमार बोलबम रिलीज हो चुकल बा, और टीएफ कंपनी के माध्यम से और अनुराग फिल्म्स भोजपुरी के माध्यम से आप लोग सुनी और बहुत सारा आशीर्वाद प्यार दी। बहुत जल्द वीडियो भी आवे वाला बा जो ना भोजपुरी फिल्म दुनिया यूट्यूब चैनल के माध्यम से रिलीज हुई। काजल जी वहाँ पे डांस कैले बानी, बनारस शूटिंग होता। और आप सब एक बार जरूर देखब जा, अपना भाई के आशीर्वाद प्यार दी जा। अब बहुत जल्द रोपनी के रक्षाबंधन के गीत आई, अनेक प्रकार के गीत सब डमी हो गई भाई। सब सैड सॉन्ग आई वीडियो अनुराग फिल्म के माध्यम से और भोजपुरी फिल्म दुनिया यूट्यूब चैनल के माध्यम से। हम चाहब कि रउआ सब यही तरह आशीर्वाद प्यार देते रहिए अपना भाई पे। बोलबम के गीत हमार सुनी तीनों चैनल पर बा, टीएफ कंपनी के माध्यम से, अनुराग फिल्म के माध्यम से, भोजपुरी फिल्म दुनिया यूट्यूब चैनल के माध्यम से। रोज यदि ना देख लो कब सुन लो कब, तो एक बार अपना भाई खातिर जरूर देखी और सुनी और अपना भाई के प्यार दी। सबके प्रणाम। जय हिंद, जय भारत, लव यू।